भोजन विधि केर बरस सी पास्का काल केर चौथा एतवार, मई महीना केर 11 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत जोहन केर लिखल अध्याय 10 वचन संख्या 27 से 30 तक। एखन सुसमाचार पाठ के तनिक सुनाब। यीशु आदमी मन के कहलाई, मोर भेड़ी मन मोर आवाज के चिन्हेन, मोय उमन के जानोन और उमन मोके गुड़ियान, मोय उमन के अनंत जीवन देवोन, उमन के नाश कहियो नहीं होई और क्यों उमन के मोर से लुटेक नहीं पारी। मोर आबा उमन के मोके देई है, वो सब कर से बाढ़ है के क्यों उमन के आबा से लुटेक नहीं पारेन। मोय और आबा एक है कि। प्रभु का सुसमाचार। हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य संदेश ये है के जी उठाल यीशु हमार भला चरवाहा है काई। अगर हमरे उकर विश्वासी भेड़ी बन के रहे खोजिल होले दुनियादारी आवाज मन के नी सुन के उकर आवाज के सुने चाहिए और रोज रोज उके गुड़िया चाहिए। छोटका रूप में कहबो होले हमार भला चरवाहा यीशु के विश्वस्त और ईमानदार भेड़ी कैसन बने रहा, कैसन बने परब, चाहे कैसन बन के रहा। क्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, संत जोहन के लिखल सुसमाचार अध्याय 10 में यीशु अपने के मोय भला चरवाहा एको कहन और भेड़ी मन प्रति अपन कर्तव्य काम और जिम्मेदारी के खराब चरवाहा के काम से बिल्कुल उल्टा देखान। माने भेड़ी मन के देखभाल और जतन करे के काम और वो मन ऊपर अपन फिक्र और चिंता के दुनिया के खराब चरवाहा मन यानी खराब अगुआ मन लीडर मन के काम से बिल्कुल फर्क देखाए। सेकर लगिन वो अपने के दुनिया के खराब चरवाहा मन के उल्टा एक भला चरवाहा बेस चरवाहा माने सबसे बढ़िया और उत्तम चरवाहा कहें जे अपन भेड़ी मन लगें सबसे ज़्यादा फिक्र करें। बाइबल के पुराना नियम में इज़राइल के अगुआ मन के विशेष करके इज़राइल के राजा मन के चरवाहा कहल जात रहे, मगर इज़राइल के कईनो जन राजा मन खराब रहाएं और आदमी मन के खराब नमूना देवात रहाएं। वो मन अपन प्रजा मन के बेस चराए के बदले अपन फायदा सोचत रहें और वो मन से फायदा उठात रहें। सेकर से वो मन के जूठा चरवाहा कहल जात रहे। ये जूठा चरवाहा मन के जगह में ईश्वर नबी मन के जरिए आश्वासन दे रहा है कि वो खुद इज़राइल के सच्चा चरवाहा बन के वो मन के देखभाल कर पाएं। नबी एजेकियल के ग्रंथ अध्याय 34 वचन संख्या 15 में लिखा है। आज के पाठ में यीशु अपन परिया के यहूदी धर्म अगुआ और फरीसी मन के जूठा चरवाहा के जगह में रखें और अपने के भला और सच्चा चरवाहा के जगह में रखें, जेल के एजेकियल नबी के ग्रंथ में प्रभु आश्वासन दे रहा है। यीशु का लगिन हमार भला चरवाहा है काई। आज के सुसमाचार पाठ में यीशु खुद वो कर 5 कारण बताएं। ये लगिन कि वो अपन भेड़ी मन के अनंत जीवन यानी ईश्वरीय जीवन चाहे ईश्वरीय जीवन में सहभागी बनाएं। दूसरा वो मन के कहियो नाश चाहे सत्यनाश होवे नहीं देवें। तीसरा वो मन के अपन आबा के हाथ से कहियो लुटेक नहीं देवें। चौथा वो मन के माने भेड़ी मन के बेस अनेस के बेस लेके। एकदम गहराई से, एकदम नज़दीक से जाने। और पांचवा, वो चाहेन कि ओकर भेड़ी मन विश्वासी भेड़ी होई के रहो, विश्वस्त भेड़ी होई के रहो, ईमानदार भेड़ी होई के रहो। हमरे भला चरवाहा यीशु केर विश्वस्त भेड़ी कैसन होवे पर आज केर सुसमाचार पाठ के अनुसार यीशु कहेन कि चरवाहा केर आवाज सुनेक और दुनियादारी आवाज के अनसुनी करेक से। दूसरा, क्यों आदर्श आदमी से हो बगरा लगन से यीशु के अनुसरण करे और उके गुड़िया चाहे उकर नमूना धरे से। जेकन हमरे यीशु के वचन उपरे और उकर पवित्र आत्मा से देवाल आंतरिक आवाज उपरे पूरा ध्यान देविल सेखन उकर मुक्ति के वरदान ग्रहण करे के लायक बनिल। जितना बगरा उकर वचन उपरे ध्यान देविल उतना बगरा दुनिया के विचार के छेके परिल। नहीं होले हमरे प्रभु के आवाज सुने के बदले बगरा खराब संसाथी मान के उल्टा सलाह और मोबाइल फोन टीवी इत्यादि के आवाज के चाहे सलाह के अंधा धुंध पालन करे शुरू करी, तब हमार जीवन के लक्ष्य चाहे मतलब के बनवाए और हमरे के खराब विचार और दुनियादार डहर बटे खींचे और अपन फायदा उठाए के जे जे ताकत मना है वोकर शिकार साहस से बानिल। अगर हमरे एक दूसरा संगे सच्चा प्रेम और गहरा संबंध में रहे खोजिल होले ना खाली उमन संगे बेस गोटिया चाहिए मगर उमन के बात के धीरज से सुने को चाहिए, तब हमारे बीच में प्रेम संबंध दिनों दिन बढ़ते जाए। आज के सुसमाचार पाठ मुताबिक अगर हमरे जी उठाल यीशु के हमर बलह चरवाहा मानिल होले जेनियर एक चरवाहा एक मालिक के आवाज के भेड़ी मन तुरंत चिन्हन, वहनियर हमरे के हों यीशु हमार भला चरवाहा के आवाज के जल्दी चिन्हे चाहिए। यीशु के परिया से लेके आज तक हमार बीच में हों हमार घरेलू पशु मान जैसन कि कुकुर मान, गाय गोरू मान, भेड़ी छगरी मान और पठरू मान, जे उमन के चरायल वो चरवाहा के आवाज के बहुत जल्दी चिन्हें। साधारणतः हमरे घर में गाय गुरु मान के, भेड़ी छगरी मान के और कुकुर मान के नाम देविल, जे कन मालिक वो मान के नाम से बुलायल, चाहे जे मान जे आदमी जे चरवाहा वो मान के दाना पानी देवेल चराए के ले गेल, वो जब नाम धर के वो पशु मन के बोलायल जल्दी मन कोई दावे। मगर एक अनारी आदमी चाहे अपरिचित आदमी अनचिन्हार आदमी आई के वो मन के नाम धैर के बोलाई होले उतना जल्दी नहीं आ पाए और अनसुनी कर पाए। जेनियर एक वहनियर हमरे के हों यीशु हमार भला चरवाहा के आवाज के जल्दी चिन्हे चाहिए। हमरे के उकर संगे नज़दीक संबंध जोड़ के उकर आवाज संगे चिन्हार परिचित होए का है। अगर हमरे उकर आवाज से परिचित होविन होले दुनिया के माया मोह चाहे खराब संसाथी मन केर बहकाऊ केर मजे हों उकर आवाज के चिन्हे पारिल और उके गुड़ियाई। एखन के युग में 24 घंटा हमार बगल में रहैया मोबाइल फोन और टीवी के आवाज के बीच में प्रभु के आवाज सुने के लगिन समय दे बड़ा मुश्किल बन जाए। सावधान, जब भी मोबाइल फोन से हमरे के बहुत फायदा भेटायल, फायदा के बराबर नुकसान हो आहे। उके माने मोबाइल फोन के लगातार अंधाधुंध आ बेलगाम व्यवहार करे से ओकर निशा हमरे के धरे पड़ेल। ओकर निशा जब धरेल तब मोबाइल फोन हमरे के चलाए शुरू करेल और हमरे ओकर गुलाम बन जाए। सेकर से मोबाइल के कौन बेरा धरे कौन बेरा छोड़े, कहिया व्यवहार करे कहिया उके दूर रहे रखे, इकर बारे में अपन बना कुछ नियम मन के पालन करे चाहिए। पालन नहीं करब होले ओकर गुलाम और बनाब और ओकर निशा हमरे के धरेक पारी। पालन नहीं करके ये आधुनिक चीज के अंधाधुंध और बेलगाम व्यवहार करिल होले ये चीज हमार मालिक बन के हमरे के चलायक और हाँ शुरू करी और हमार जिंदगी के हमार चरित्र के खाई देवे पारेल। यीशु के जे जे भेड़ी मन भला चरवाहा के बेस लेके जाने से मन जल्दी उकर आवाज के चिन्हेन और दुनियादारी आवाज बटे वतना कान नहीं देवेन। चरवाहा के बेस लेके जाने के माने काहे के एकर अर्थ है के ओकर संगे गढ़ और नज़दीक संबंध रखे और ओकर संगे मजबूत जिद्दान से जोड़ाई होवे। एकर अलावा ओकर विचारधारा और सुसमाचार के गुण से प्रभावित होई के ओके बेस लेके गुड़ियाए सुसमाचार के मूल्य मन के गुड़ियाए के अनुसरण करे और दुनियादारी विचारधारा में नहीं चले। भले केकर विचारधारा में चलाती हमार भला चरवाहा यानी जी उठल यीशु के आवाज के हमरे अपन प्यारा आदमी मन के जे मन हमार लगे फिक्र करें सलाह परामर्श में हो सुने पर, जैसन कि हमार आयो मन धर्म अगुआ मन और हमार टीचर मन शिक्षक शिक्षिका मन ये मन के सलाह और परामर्श में हमरे भला चरवाहा के आवाज के सुनील। मगर का हमार में साल शुद्धि से कोनो बेस बात बेस सुझाव सलाह और धार्मिक सोच विचार सुने के अभ्यास है कि का पति और पत्नी एक दूसरा के बेस सलाह सुने और माने तैयार हैं कि का आयो आबा मन के बेस सलाह और सुझाव छुआ मन माने के लिए तैयार हैं कि का हमरे परिवार में एक दूसरा के बेस सलाह और गुरुजन के मार्गदर्शन सुने के लगिन समय देविल की परिवार में एक दूसरे संगे हमार संबंध संपर्क खुलम खुला आहे कि हमरे लुका छिपा के कारोबार और व्यवहार करेल। का अपन भला चरवाहा के आवाज के जल्दी सुनील कि दुनिया के बहकैया चरवाहा मन के आवाज के। आजकल संग साथी टीवी और मोबाइल फोन द्वारा प्रचार करल झूठ मूठ बात मन के तकदीर बतैया ज्योतिषी मान और बाबाजी मन के बात मन के और केकरो कहाल सुनाल गोइठ छिटकाल पानी बजाल गोइठ ऊपरे यीशु के वचन से हो बगरा विश्वास करिल की अगर करिल होले पाप और बुराई के शैतान दूरा ठीन है जोते रहेल। खाली आधुनिक मशीन और जंतर पत्ती के बटन दबाए एकला बाकिया है वो दुराठीन है शैतान को दुराठीन है जोते रहेल। यीशु कहें कि एक भला चरवाहा होई के हमरे ओकर बेड़ी मन के वो बढ़िया से जाने। अगर हमरे ओकर विश्वस्त और ईमानदार बेड़ी बन के राह खोजिल होले के छोड़ के दूसरा के को नहीं गुड़िया चाहिए। वचन संख्या 27 के अनुसार ओके गहराई से जाने चाहिए। बाइबल में जाने के माने के जाने कहले कोनो बात के कोनो विचार के बुद्धि से बुझे चाहे कोई आदमी के बीतल जीवन के बारे ज्ञान रहे नहीं बुझायल। यीशु के जाने के माने है के ओकर संगे गाढ़ संबंध चाहे मित्रता के संबंध जोड़े बुझायल। का हमरे ओकर वचन के पढ़ के चाहे सुन के परम प्रसाद के भक्ति भाव से ग्रहण करके और ओकर बारे प्रवचन के ध्यान से सुन के ओकर संगे नज़दीक समझ जोड़े के लिए मेहनत करिल की। का हमरे उके गुड़िया से ज़्यादा सिनेमा के हीरो हीरोइन मन के चाहे क्रिकेट के खिलाड़ी मन के ज़्यादा गुड़िया चाहे नकल करिल की। हमार असल हीरो के है काई हमारा असल हीरो यीशु हमार भला चरवाहा कि दूसरा कोई। आज के सुसमाचार बताइल कि जी उठाल यीशु एक भला चरवाहा लेके हमरे के ईश्वरीय जीवन से पोसेन और कहियो नाश होए नहीं देवेन। वचन संख्या 28 अनुसार जोहन के सुसमाचार में ईश्वरीय जीवन के अनंत जीवन कहाल जाहे। ये जीवन शारीरिक और दुनियादारी जीवन ना लगे मगर आत्मिक जीवन के अनुभव है के ये जीवन स्नान बेरा हमार लगिन शुरू होयल और मरण बेरा ये जीवन के फूल फूला पूरी फुटेल और संपूर्णता में पहुंच जायल। एक विश्वासी आदमी लगिन जे यीशु के जी उठान ऊपरे पक्का विश्वास करे जीवन जिए। जीवन जिये के तरीका बदल जाए, ओकर विश्वास के असर ओकर व्यवहार चाहे आचरण ऊपर पड़ेल और ओकर जिये के अंतर दूसरा मन लगिन दिसेल। वो हल्का फुल्का और दर पूरा जीवन के पार करके गोटे जोशीला और फुर्तीला जीवन जिए शुरू करेल। का हमरे गांव घर में सेवा काम सहयोग और सहभागिता में जोशीला ही कि ठंडा ठंडा? का हमरे जैसन तैसन कोनो लेके जिया थी कि पूरा जोश के साथ और होश के साथ? का हमरे अपन सामाजिक रिश्ता और समाज सेवा काम में दिनों दिन मोरोक ठंडा बनते जाती? अगर ऐसन होवा थे होले हमार विश्वास के असर हमार जियक ढंग ऊपरे कोनो नहीं पैड है। दुनिया के आदमी मन देख पाए और कह पाए और हंस पाए। आगे बढ़ते जा होले आइज देवाल सुसमाचार पाठ काहिल की अगर हमरे माँ यीशु हमार भला चरवाहा केर पूरा अधीन में और जतन में रहेल होले क्यों चाहे कोनो हमरे के ऊपर से लूटे यानी अलग करे नहीं पर पाए। वचन संख्या 28 अनुसार हमरे आबा ईश्वर और उनका बेटा यीशु दुयो के अधीन में आए और दुयो जन अपन भेड़ी मन के रक्षा करें। यीशु कहन कि उकर भेड़ी मन के ना उकर भेड़ी मन के ना उकर हाथ से माने उकर रक्षा से, ना आबा ईश्वर के हाथ से माने आबा ईश्वर के रक्षा से क्यों लुटेकने पर पाए। सकर से वो मन पूरा पूरी जतनाल आए, पूरा पूरी सुरक्षित आए। वचन संख्या 28 से 30 के पढ़ के देखो का रवरे के लगेल की मोय आबा ईश्वर और उकर बेटा यीशु क्रीस्त के डबल हाथ में डबल सुरक्षित आहो। का रवरे के ईसन लगेल की रवरे 24 घंटा एक भला चरवाहा के छत्तर छाई में रहिल। तब काहे छोटे छोटे अनजान के बात लगिन घबरा। जेनिया स्तोत्र ग्रंथ 23 वचन संख्या 4 में लिखा है, जाओ भी हमरे अंधार के घाटी में हिठा थी होले हो प्रभु वहाँ आहाए। जीवन के आंधी धुका विपरीत और परीक्षा के समय उकर हाथ के सख्त धरे करू के कहियो नी छोड़े चाहिए, जाओ भी छोड़े मन करे। जे कन उकर हाथ के छोड़ देविल से कर हमरे उकर गोहड़ा से छुटल भेड़ी लेके अपन दुनिया में अपन स्वार्थ के दुनिया में भटके शुरू करिल और दूसरा मन के खराब नमूना देविल, दुख देविल। अगर हमार परिवार समाज कलीसिया के गोहड़ा से छूट जाब होले होले साहस से निशाबाजी, चोरी चपाटी, व्यभिचार, घुसखोरी, लड़ाई झगड़ा, अनबन और बाकी खराब धंधा के शिकार बन के अपन इज्जत के हेराई देवा। यीशु हमार भला चरवाहा आज के पाठ में कहन कि वो ओकर बेड़ी मन के कहियो नाश होवे और ओकर घोड़ा से लुटल जाए नहीं दे पाए। उल्टा वो खोजन के हमरे ओकर वचन और संस्कार मन द्वारा दिनों दिन ईश्वरीय जीवन और विश्वास में हट्टा कट्टा मजबूत होते जाब। हमरे ओके कितना सकत से धैर्य रही एखन हमरे के ओकर हाथ ओकर पकड़ से कौन आदमी चाहे कौन चीज छोड़ाए पारे, चाहे ओकर घोड़ा से कौन आदमी चाहे कौन चीज लूटे खोजेल। विनती, हे जीवित प्रभु यीशु हमर भला चरवाहा, ऐसन कृपा देव की हमरे पवित्र वचन में हमार प्यारा आदमी मन के सलाह सुझाव में और गुरुजन के मार्गदर्शन में रौरे के आवाज के चिन्हे परब और रौरे के छत्तर छाई में सुरक्षित रहे परब। आमेन, हालेलुया।